अर मुंडा लेकर जिमाया करते। ओ बेबे ल्यावै अर चार लाडू धर ज्या। पांच चार गेड़े तो लाडुआं के होगे। फेर वो बोला, जलेबी, साग घालूं? बोला, जलेबी धरूं? हाँ, चार धर ज्या। वो चार बजोड़े धर लिए चार चार के। बोला, साग पूरी दूं? वो एक बुड्ढा देखै था कुर्सी पर बैठा बैठा, वो न्यू बोला, ओ छोरी चोद के छोरियां बांधण की छोड़ैगा। अरे खागा। मेवा में एक बुड्ढा था, अर बेबे बुड्ढा की सेवा पाणी कोनी हो रही थी। अर उस धोरै एक सुनार आया करता। सुनार नै न्यू देख लिया, अक बुड्ढे की सेवा पाणी कोनी हो रही। न्यू बोला, ताऊ के बात है? बोला, भाई सेवा पाणी कोनी हो रही। बोला, फेर सै तेरे धोरै किमे? बोला, मेरे धोरै तो किमे भी कोनी, ये काना मुरखी पहर रहा हूँ ना, ये है। न्यू बोला, ये मन्नै दे दे काढ के। बोला, तू ले जा भाई। अर तो सुनार नै बेबे लेके वो मुरखी अर उनका पिंघळा के सोना, अर उस धोरै लोहे के सिक्के थे, उन सिक्क्यां पर का घोळ फेर दिया। अर घोळ फेर कर पोटली में बंद कर कर बुड्ढे तै दे गया। न्यू बोला, ले, जिसा भी तन्नै रोटी देण आवै ना, अपणे गुदड़ी की ओट लेकर इन्नै न्यू गिणन लाग जिए, खणक खणक करेंगे ये। तब पहले दिन पोता आया रोटी लेकर। और जब उसनै दरवाजे में तै आंदा दिख्या ना, वो तब उन अपणा रजाई की ओट में लग गया गिणन। पोते नै सोच्या, दादा तो धन ले रहा है। हाँ, तब उसनै जाके अपणी माँ तै बताई, बोला, मम्मी, मेरे दादा धोरै तो है ना, सोने के सिक्के हैं। हाँ, तो बेबे उसनै सोच्या कि छोरा झूठे बोलता हो। अगले दिन बेबे वा आई रोटी देण। हाँ, तो रोटी देण आई तो वा दरवाजे में तै बड़ी, बुड्ढा तो फेर लग गया गिणन। हाँ, तो वा भी समझ गई कि ले रहा है यू किमे। बे फेर तो रोटियां गेल्या कदे तो हलवा, कदे बूरा भीज के, अर बे बढ़िया दूध, मतलब खूब बढ़िया रोटी आण लग गई। अर वो बुड्ढा की उम्र रह रही थी, उम्र हो रही थी, बे 1-2 साल का था किते। तो 1-2 साल खूब सेवा करी, तबे फेर बुड्ढा मर गया। मरे पाछे बे उन्नै तो सबतै पहले वा पोटली टोही। अर बेबे पोटली टोह कर उन्नै देख्या, होए तो सोने के सिक्के हैं। अर लेके बेबे सुनार धोरै पहुंच गए। न्यू बोला, ले सुनार, ये सिक्के ले, इसका बदला धन दे दे हमनै। न्यू बोला, भाई, यू मेरा ए कराया काम था, इसका कारण उस बुड्ढे की सेवा होगी, ना इनमें तो इतना सोना है जितना उसकी मुरखियां में था, यू कद्दे भी ले लो। अतः बेबे कई बार सेवा करण का तरीका भी ना अपनाणा पड़ै है, जब बालक तू ना बतावै क्यों थी, लकमा करवावै ये काम पे। अतः बे न्यू सुणो एक और। ए, सुणो ए। ये बारे सुणाए जाइए, फिर ले गया हाथ पकड़ के। धार काढेगी। एक है ना। मैं तो सही ना कभी। तो एक है ना, 17 एक साल की बुढ़िया थी। हाँ। अर बेबे उस धोरै है ना, कोठी थी बहुत बढ़िया, कम से कम 1.5-2 करोड़ की। अर उसकै औलाद थी नहीं। अर बेबे एक वकील नै बेरा पड़ गया कि बुढ़िया के कुछ कोन्या। अर बेबे उस वकील की नजर उस कोठी पे। अर वो उस बुढ़िया धोरै आवै, न्यू कहता, ताई तेरी सेवा पाणी मैं करूंगा, मैं करूंगा। वा बोली, हाँ बेटा, तू क्यूकर करेगा? बोला, ताई, जुकर तू कहेगी, मैं न्यू कर दूंगा। हाँ, तो बे 5-4 दिन तो उसने करी, उसकी तो कोठी पर नजर थी। फिर वा ताई बोली, ना बेटा, न्यू नहीं, तू न्यू करे, मेरे 50,000 रुपये महीने के बांध दे। अर बोला, मैं एक नौकर राख लूंगी, मेरा खाणा पीणा सब किमे मेरा बढ़िया हो जाएगा। हाँ, तो वकील बोला, मैं तो लिखत में लूंगा, क्यों वकील तो लिखत में लिया करे। न्यू बोली, बेटा बेशक ले ले। हाँ, तो बेबे वकील ताई बिना 50,000 रुपये दे दे। हाँ। अर बेबे 10 साल हो गए देंदे नै। अर 10 साल में वकील मर गया है। अर बुढ़िया जीवै। अर बेबे वो तो लिखत में ले रहा था, न्यू बोला, इतना मैं जीऊंगा, इतना मैं दूंगा, फिर मेरे जिए पाछे मेरे घर आली देवेगी। अर तब फिर उसके घर आली नै देणे पड़ गए। फिर उसके घर आली लाग गई देणे। हाँ, तो बेबे, वा बुढ़िया तो 109 साल की होगी। इतने तो बुढ़िया धोरै इतने रुपये हो गए जितने की कोठी थी। तो फिर उन्नै सोच्या, वकील की बहू नै। न्यू बोली, इसमें तो मर हम गए, 50,000 बिना देंदे देंदे इतने साल हो गए। हम तो न्यू सोचां थे 5 साल की होगी, तो 70 तै लेके 109 साल तक कूद गई, टोटा तो म्हारा है। अच्छा, 50,000 आए भी ना दे। आए भी ना। फिर वो तो मेरे ना होते। तो लालच में कई बार आदमी लुट भी